ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभितिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तात् स्तुतममरगण्यैर्व्याघ्रकृतिं वासनं शिवाद्यं शिवान्द्यं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभितिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तात् स्तुतममरगण्यैर्व्याघ्रकृतिं वासनं शिवाद्यं शिवान्द्यं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभितिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तात् स्तुतममरगण्यैर्व्याघ्रकृतिं वासनं शिवाद्यं शिवान्द्यं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभितिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तात् स्तुतममरगण्यैर्व्याघ्रकृतिं वासनं शिवाद्यं शिवान्द्यं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभितिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तात् स्तुतममरगण्यैर्व्याघ्रकृतिं वासनं शिव
निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसम् रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभितिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तात् स्तुतममरगण्यैर्व्याघ्रकृतिं वासनं शिवाद्यं शिवान्द्यं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसम् रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभितिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तात् स्तुतममरगण्यैर्व्याघ्रकृतिं वासनं शिवाद्यं शिवान्द्यं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसम् रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभितिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तात् स्तुतममरगण्यैर्व्याघ्रकृतिं वासनं शिवाद्यं शिवान्द्यं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसम् रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभितिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तात् स्तुतममरगण्यैर्व्याघ्रकृतिं वासनं शिवाद्यं शिवान्द्यं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसम् रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभितिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तात् स्तुतममरगण्यैर्व्याघ्रकृतिं वासनं शिवाद्यं शिवान्द्यं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम्
नीलभरणम्